देखो, देखो, हमन आ गए थिएटर के पास और उधर टिकट काउंटर में टिकट कटत हे। और ए हरे तरुण टॉकीज दुर्ग के। तो बने रहो आप मन। हाँ, लेट करो ना। तो संगवारी हो, ए हरे इंटरवल के समय, अउ ए मेर ए सीन चलत हे, वो जो गाना है ना, "अंगारों का अंबर सा लगता है मेरा सामी", यही वाले गाना चलत हे। अउ गाना ल मैं कर देव म्यूट, काबर कि कॉपीराइट आ जाथे ओकर सेती। अउ आप मन जल्दी जल्दी जाओ अपन नज़दीकी सिनेमा घर में अउ देखो। तो संगवारी हो, हमन आ गए मूवी से छूट के, फिर आहन हमन मार्केट। मार्केट में लेथन सैंडल। देखो, ओ दीदी वहाँ ये लेथे, सैंडल लेथे। और ये हरे पूरा गोडाउन, हमन गोडाउन में आहन संगवारी हो, स्पेशल। देखो, अउ का कुछ बोलबे? हाय, हेलो। जय जोहार। अउ फिर देखबो कौन कौन सा सैंडल ले हन, तेल दिखाहूँ आप मन ला। फिर मिलथन, आप मन बने रहो। ले चल, वही बस ला। एक एक ठक ला? हाँ। ये वाले ला। देख ना, पागल कर देती। कितना सुंदर सुंदर सैंडल। भाभी, हाँ? 2 दिन दवाई खाए हो तो पिंपल्स हो गए गर्मी से। हाँ। इसीलिए थोड़ा जल्दी करो ना, हम लोग को जाना है। इतना बेकार से दिखा तू। आप मन ला कौन सा अच्छा लगा संगवारी हो, बताओ, ये वाला कि ये वाला? कमेंट करके बताओ। देख लो। तो अब आ गेन हमन इंदिरा गांधी चौक में संगवारी हो। देखो, गुपचुप खाए ला, इतना गुपचुप लवर हरन हमन ह कि हमर मन के पेट पिरात रथे नी, तभो ल हमन गुपचुप खाए ल नी छोड़न संगवारी हो। पेट पिरात रही तभो ल खाए ल नी छोड़न, सही बात है। चल ना घर में जाके दवाई खा लेबो नइसे कहिके, इस तरह से गुपचुप लवर हरन हमन ह। तो देखाओ आप मन, अउ बने रहो। तो संगवारी हो, हमन आहन देखो दुर्ग के घर संसार में कितना अच्छा अच्छा कपड़ा है, देखो आप मन। हाँ? वाह, कितना बढ़िया। मस्त लगा था। अच्छा अच्छा कुर्ती है, देख ना मस्त। देखो संगवारी, कितना सुंदर सुंदर सस्ता सस्ता कुर्ती है, आप मन जरूर आके लूहू यहाँ। ये देखो, ये कलर में देख ना, ये भी अच्छा लगा। एक बार में ले। कितना प्यारा प्यारा कुर्ती आया है। तो बने रहो आप मन, देखो, एंजॉय करो। कितना सुपर सुपर है, प्राइस भी बहुत बेस्ट है यहाँ के। आप मन जरूर आके यहाँ खरीदी करो। बहुत सुंदर संगवारी हो, कुर्ती मन ला देखो, शॉर्ट्स। और शॉल नहीं है। बहुत अच्छा अच्छा है। नहीं है, नहीं है, वही है। ये देखो। देखना दोनों। मांग लेना। देखो संगवारी हो, कितना ब्यूटीफुल है घर संसार आहन हमन। आई, बैटरी डाउन होने वाला है। देखो, कहाँ गए? दुपट्टा देखो, देख, एकर कलर कितना प्यारा है, देख। ये कलर ला देखना कितना प्यारा है। बहुत सुंदर सुंदर। हो गए, ले है। एक बैग नहीं रखे। अच्छा है सब। बच्चा वाला लाइन, बच्चा मन के। अच्छा, अच्छा। काकरो छट्ठी है का छट्ठी? हाँ? काकर? हमर मैम के। हैं? अरे, ओकर लइका कहा ना? हमर मैम के कहते हैं, जकरी है। ये देख, ये कलर लगे। छोटे से, हाँ, तो बड़े वाले तो पहन ही ना सकते, अच्छा, अच्छा है। कपड़ा दे तो हो गए डाउन। बताओ संगवारी हो, कैसे लगिस आप मन ला? ठीक है, बैटरी डाउन होने वाला है, अउ मिलथन। तो संगवारी हो, हमन आगेन मूवी देख के, प्लस हमन गे रहेन मार्केट, मार्केट से आगेन शॉपिंग करके, अउ टाइम हो गए है कितना, 8:30 से ज़्यादा हो गए, मतलब 8:45 हो गए है। अउ हमन बनात हन अभी खाना, दाल चावल बन गए है, अउ बनाहूँ टमाटर की चटनी, अउ बनही मुनगा, दाल मुनगा फ्राई। तो बने रहो आप मन। अउ का का बनत हे ते देखो, अभी तो पूरा दोनों कढ़ाई चढ़े हुए हे, देखो खाली खाली दोनों में, गैस में ऑन हे। अउ एती कटिंग होथे टमाटर, अउ हो गए सुधर गए मुनगा के सब्जी बनही, दाल मुनगा। और ये धनिया, हमर घर के धनिया हरे संगवारी हो। अब एती भी देखो, जितना सारा निकले हे। तो बने रहो आप मन मोर वीडियो में, अउ मजा लो, अउ लाइक शेयर कमेंट जरूर कर दू, अच्छा अच्छा कमेंट करू संगवारी हो। अउ मोर जो कमी हे ओला बताहू, ताकि हमन ओला सुधार सकन। अउ अच्छा अच्छा अउ व्लॉग बना सकन। अउ रेसिपी भी बता दूं कि आप मन कैसे बनात हो। हाँ, तो बने रहो आप मन। पहली काला बना, मोर दिमाग काम नहीं करत है। तो देखो, मैं बनात हूँ मुनगा के दाल, मुनगा बनात हूँ संगवारी। मैं डाले हूँ मेथी, कच्चा मिर्ची, अउ हे प्याज, जीरा, सरसों के तड़का, अउ अदरक लहसुन भी डले हुए हैं। दे ना टमाटर थोड़ा सा, देने दे। थोड़ा सा दे बस। अउ डालत हूँ टमाटर। हाँ, काफी है। ये दोनों भी डाल देना। तो आके डाल देना था। अउ ये हरे मोर ननद, ले वो कुछ बोल। हाय गाइस। हाय गाइस, जय जोहार बोल। जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, देखो मोर टमाटर के चटनी होत हे रेडी। अउ बन गे एक तरफ मुनगा अउ दाल। देख लो। ये देखो, कैसे लागथे आप मन ला बताहू। दाल मुनगा अउ साथ में हो गई स्पेशल टमाटर के चटनी। धनिया डाल देना भाई, हो जी कि ये थोड़ा ही कर। नहीं। अब लेट भी हो गया है, जल्दी जल्दी कर। 9:30 होवत हे। ये देख, सिंगर हमारे घर के। बाथरूम सिंगर कथे एला। हाँ, बाथरूम इतना बुरा भी नहीं गाओ। अजीब से गाथे, अटक अटक के सांस हाल करा फूल जथे कर। नो? अभी तक मैं फर्स्ट टाइम कुकिंग कर रही हूँ। देखो, रेडी हो गए, बन गए, धनिया वनिया सब चीज डल गए। हो गया। आप मन बताओ कैसे दिखत तेला, कमेंट जरूर करो संगवारी हो। अब हाँ, का कथे हे मन ला ना, बैकग्राउंड मन ला थोड़ा इग्नोर मार, ऐसने थोड़ा सगाए रहथे ना, तो हमारे घर ऐसने अलकरहा हो जाए रहथे। इग्नोर मार, इग्नोर। तावा ला रखना जी। ले। तेल, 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 तेल। हाँ, नमक डाल। और देखो, इधर बन रहा है हमारे बाबूजी के डिमांड में अंडे का ऑमलेट। ऑमलेट। ए ले। तेल। चुच ला कइसे करथस रे, अलकरहा? तेल कहाँ है? उधर अंदर में। वही चुच ला। तो संगवारी हो, अब खाना मन बन गे भाई, खाना, सब्जी, दाल, जो भी हो, अब खाना देबोन, ओकर बाद खाना खाबोन। अउ आज के व्लॉग यहीं एंड करथन। तो बताओ, कैसे लगिस आप मन ला आज के मोर वीडियो हा? कमेंट में जरूर बताहू। बने रहू हमर मन साथ। अउ संगवारी हो, एक बात बोलना चाहत हूँ कि कौन सा टॉपिक में कैसे कैसे टाइप के हमन वीडियो व्लॉग बनान, जो इंटरेस्टिंग हो, आप मन ला देखे में अच्छा लगे, तेला जरूर कमेंट करके बताहू आप मन। तो फिर मिलथन नेक्स्ट व्लॉग में। लाइक, कमेंट, फॉलो जरूर करहू। लाइक करू, कमेंट जरूर करू, अउ फॉलो तो जरूर करू, बेल आइकन जरूर दबा दू। तो मिलथन नेक्स्ट व्लॉग में। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।